के करे दुआरे साखी उतरई दूल्हा है रामा के कर मारौना भाया जोरा जी के करे दुआरे साखी उतरई दूल्हा है रामा के कर मारौना भाया जोरा जी अवध नगरिया से आवई बारतिया हो जनक नगर भइले सोर जी अवध नगरिया से आवई बारतिया हो जनक नगर भइले सोर जी राजा जनक द्वारे उतरई दूल्हा है रामा मड़ई में भइले जोर जी राजा जनक द्वारे उतरई दूल्हा है रामा मड़ई में भइले जोर जी के करे दुआरे बाजई बरहु बाजनावा हो के करे दुआरे सहनाई जी के करे दुआरे बाजई बरहु बाजनावा हो के करे दुआरे सहनाई जी के करे दुआरे आवई हथिया से घोड़ावा के हो कराई अगुआई जी के करे दुआरे आवई हथिया से घोड़ावा हो के हो कराई अगुआई जी दशरथ दुआरे बाजई बरहु बाजनावा हो जनक दुआरे सहनाई जी दशरथ दुआरे बाजई बरहु बाजनावा हो जनक दुआरे सहनाई जी जनक दुआरे आवई हथिया से घोड़ावा सरवा जय करी हैया गुआई जी जनक दुआरे आवई हथिया से घोड़ावा हो सरवा जय करी हैया गुआई जी के करे ही सोवई सखी के करे ही सोहई सखिया जोड़ा से जामा हो के करे न सोला हऊ सिंगार जी के करे हो सोहई सखिया जोड़ा से जामा हो के करे न सोला हऊ सिंगार जी के करे हो सोहई साखी चंदन तिला किया हो के करे ही चुंदरी गोटे दार जी के करे ही सोहई साखी चंदन तिला किया हो के करे ही चुनरी गोटे दार जी राम जी के सोहई साखी जोड़ा से जामा हो
राम जी के माथे सोहई चंदन तिलकिया हो, सीता जी के चुनरी गोटे दार जी। राम जी के माथे सोहई चंदन तिलकिया हो, सीता जी के चुनरी गोटे दार जी। के करा होई सखी आज परिछनवा हो, के करा होई कन्यादान जी। के करा होई सखी आज परिछनवा हो, के करा होई कन्यादान जी। के होई है सखी आजू सबसे पराई हो, के हो बियाही लाई जाई जी। के होई है सखी आजू सबसे पराई हो, के हो बियाही लाई जाई जी। राम जी के आजू सखी होई परिछनवा हो, सीता जी के होई कन्यादान जी। राम जी के आजू सखी होई परिछनवा, सीता जी के होई कन्यादान जी। जनक दुलारी हई सबसे पराई हो, राम बियाही लाई जाई जी। जनक दुलारी हई सबसे पराई हो, राम बियाही लाई जाई जी। सीता जी हई सखी आजू पराई, अवध नगर बसी जाई जी। सीता जी आजू सीता जी